तन्नै वो तो जिक्र तक कर दिया था ना, अक आड़ै घर जमाई बन कर रहणा सै। ना। क्यां ताईं? के इब्बे जिक्र कर दूं? अर के बेरा, जिक्र कर देती तो तेरे तै मिलण भी ना आता। सहज सहज कान्नां में के काढ दे, कल नै नाट गया, फेर के करेगी? ना, कॉलेज जाऊंगी ना इबके, जब्बे बात कर लूंगी। हाँ, बात कर लिए। पर माँ, उसकी माँ एकली है, तो अगर वो मान भी जागा, तो वो पहले न्यू कहेगा कि मेरी माँ। तो क्या हो गया? तेरी चरित्र तो इतनी होश है, 1 मिनट में न्यू कह दे, न्यू कह तो अपनी माँ नै चुन ले, के मन्नै। ये भी तेरे तै सिखाणी पड़ेगी के? ना, ना माँ, वो अपनी माँ नै चुनेगा, तन्नै ना बेरा। अच्छा, फिर एक बात बता, जब वो रह सकै उरै, तो उसकी माँ भी रह सकै, के दिक्कत है? बावली हो रही सै के तू? उसकी माँ के करेगी आड़ै रह के नै? अर आदमी नै क्यूकर मुट्ठी में करया करै, इस बात का भी तेरे तै समझाणी पड़ेगी के? सारा ईंधन भींज गया मींह म्ह। जब देख काम का लागी रह माँ, तू भी बावली होगी जमा। आराम भी कर लिया थोड़ी बहुत देर। आराम करण नै सारा दिन कै काम सां, दो माँ बेटा सां। ले मैं तेड़ दूंगा। ये जब तो भीतर ठा के दे, सिल्ले हो गए सारे माँ ये तो। कोई बात ना, हो गए तो धर राखे सैं मन्नै रोटी पोण जोगे तो। सुण माँ, आज वो मन्नै घर नै लेगी थी। घर नै लेगी थी? अरे बेहुदा, न्यू किसे के घर नै जाया करैं के? ओ भी माँ बेरा ना किसी है। किसे घर नै जा रहा, किसे का थोड़ी सै, अगली ब्याह करण तैयार हो रही है। बावली बावली बात कोनी करे बेटा तू, हैं? क्यों? के ब्याह करण नै, तेरा काम सै पढ़ाई का, बस। माँ, इस बात नै छोड़ दे तू, ब्याह कोनी करेगी तू? ब्याह तो करूंगी। तेरे कान देखण लाग रहा हूँ मैं। ठीक सै, ये मैं तो कोनी देसा काम करदी। अरे बेटा, चाहूँ तो मैं भी न्यू सूं, कोई काम करण आली आ जा, अर भजन कीर्तन कर लियूं मैं ठाली बैठ के। देख्या माँ, इसा बेटा किते मिलेगा, तू तेरी मन की बात पढ़ ले। मन्नै बेरा तू कहंदी कोनी, भीतर भीतर तेरे लाडू फूटता है। बेटा, बेटा कोनी, तू तो मेरी जिंदगी सै। तन्नै बेरा सै नी इस बात का, मेरा चिराग सै चिराग। तन्नै ना देख लियूं ना, इतना मन्नै चैन ना पड़ै। थोड़ा सा लेट उठै ना सवेरे, हाँ, तो भी न्यू हो जा सै, बेरा नी के खू रह्या सै। अर मैं अपनी अपनी बताओ, मैं तन्नै देखे ना रोटी कोनी खाऊं माँ। ठीक बात सै बेटा, तो मन्नै न्यू बता, किसा घर था उनका? एक नंबर कोठी है माँ। कोठी? बढ़िया, बढ़िया, एक नंबर। अरे बेटा, फिर तो उनका कूलर भी होगा। पंखे, कूलर, एसी। अच्छा, वा खेसी के हो सै? खेसी तो मेरे संदूक में घणी ए पड़ी सै। ए बावली माँ, खेसी नहीं, एसी। ठंडी ठंडी हवा देने की मशीन हो है। ठंडी हवा देने की मशीन हो? ठंडी हवा दे है। अच्छा। जिस तरह बारिश हो जाए ना, और जब हवा नहीं चल रहा, सिली सिली, हाँ, न्यू हवा दे है वैसी। इनकी भी मशीन हो सै के? ए माँ, तन्नै दिखा के लाऊंगा एक दिन। ठीक सै बेटा, मन्नै ये दिखा तो जरूर ल्याइए। हाँ, दिखा के लाऊंगा तन्नै मैं एक दिन किस तरह हो। ठीक सै। पक्का फर्श है सारा, मार्बल का, ग्रेनाइट का। ये मन्नै चूरमा बना रखा, थोड़ा खा ले बेटा। चल माँ। अच्छा। पहले बता दे, इतनी मैं कदे उठ लिया, चूरमा नाम तो तन्नै बेरा। माँ, न्यू इसका घर नै आणा अच्छी बात तो है कोनी। अरे किसका? के बात होगी? वो प्रिया का फ्रेंड है। वो बस फ्रेंड कोन्या, वो छोरा उसनै पसंद कर रख्या सै, अर वो उसकी गेल्या ब्याह करेगी, घर जमाई राखांगे उसनै आड़ै। के बात माँ, सारे फैसले वा खुद ले लेगी? वा खुद क्यों लेवै सै? मैं उसकी गेल्या हूँ। तन्नै बता। मन्नै भी किमे जाणबूझ के करी होगी या बात। तो बाबू भी तो है घर नै, किमे तो जिक्र करै। मैं कर रहा हूँ इसकी बात। जब ये जिक्र करण ताईं बैठे सां। मन्नै बूझी माँ तेरे तै या बात तो, तन्नै कड़ै जिक्र करे हैं? हमनै बेरा भी कोन्या, तन्नै देख्या छोरा? आया था उस दिन। तो इब जिक्र करूँ, उसतै पहले मैं तेरा तो गजर ना डट्या। तो तन्नै माँ कहनी चाहिए प्रिया तै, अपणा पसंद करेगी वा। तन्नै छोरा देख्या सै ना, किमे कमी थी? न्यू बेरा पाट्या करै आदमी का। माणस का तो बरते बेरा पाटेगा, किसा है, किसा नहीं। फ्रेंड श्रेंड कॉलेज आए ताईं ठीक रहा करै। ये बरतण की तो बात इसी है, न्यू कह्या करै हर एक चीज की वारंटी गारंटी हो सै, माणस की कोई नहीं होती। कितने दिन ताईं बरत ल्यो अर कद खराब लिकड़ै, उस चीज का बेरा पट्टै सै। अरे कौन से गाम का है, के जात का है, के सै, के ना, किमे तो अता पता हो। अपणी जात तै न्यारा कोन्या, सारी बातां का बूझताछ कर ली सै मन्नै। अच्छा। बस माँ नै पूछताछ कर दी, कर दिया फाइनल। अरे सब तै अच्छी बात तो या सै, आड़ै घर जमाई बण के रहवैगा। घर जमाई? पागल होगी तू, तेरा दिमाग कित चाल रहा है? घर जमाई किस करा आ रहा है, न्यू बेरा है तन्नै? मेरा दिमाग ठीक चाल रहा सै, तमनै बेरा ना, अपणी छोरी नै किमे काम नहीं करणा आंता, सट तक मारणी नहीं आती, ना घर का कर जाणती, ना किमे बाहर का कर जाणती। क्यूकर गुजारे होंगे इसके? सिखावै अपणी नै। तो मन्नै इस बात का तोड़ यो ए काढ लिया, आच्छी बात सै, छोरी का बटेऊ भी हो जाएगा अर घर की घर में रह लेगा। तन्नै के लागै माँ, न्यू बस जाएगा? अरे के बात सै, जड़ै तम रहण लाग रे, उड़ै बराबर में जब भाई हो तो वो नी बसै? बस लिया माँ, बहुत बढ़िया फैसले करे तू तो। मन्नै जो कर दिया ना, वो ठीक ए फैसला करया सै। या ए ठीक करण लागी, बता भाई। तन्नै बेरा सै ना, तेरी औलाद कितनी कमेरी सै। हांडै तीसरे दिन झोला ठाए, आड़ै अपणे घर नै रही रहेगी, इसका गुजारा सही हो जाएगा। ठीक सै स्याणी, तू चलाओ तो अपणी की, आगे तेरी मर्जी जो करे, मन्नै ना बेरा। बाबू। छोरा बैठा बूझ ले। मैं के बता दूं, सोच समझ के थम देख लो के करना है। अरे सोचना समझना के सै, मन्नै जो करया सै खूब बढ़िया करया है। एक दिन की बात ना है, जीवन भर की बात हो माँ। अरे जीवन भर की सोच के नै तो मन्नै यो फैसला लिया है। ठीक सै माँ। भाई, माँ बेटियां की एक सलाह है इनकी, मन्नै तो इसा लागी, लग बात इनकी। ठीक सै, बढ़िया हो रहा जो किमे हो रहा है। ठीक सै, कर ले जो तन्नै करण लागे। ये तो इससे भी चालेगी भाई। बाबू, तू बोलण जोगा कोन्या, ना तो बोल सके है। अरे घर बिगड़ जाएगा, ज्यादा ना बोलता। के बिगड़ेगा? अर काल नै बिगड़ गया तो फिर? ठीक है भाई, तू मन्नै कह ले, भाई मन्नै कह, मैं तो उतना बना रखा हूँ। घर में मर्द माणस की चाल्या करे। तू चला ले, तू के मर्द माणस कोन्या? हाँ, मेरा के हक बणे है? और लगी रही है, रोटी खा ले भी। देख श्याणा, घर में जो चाल रहा है वो ठीक कोनी हो रहा। के चाल रहा है घर में? तन्नै बेरा है, माँ और वा प्रिया दोनों की चाल रही है। आपने कुछ कहना चाहिए इस बारे में। बाबू तै एक बार बात करो। तू के सोचे, मन्नै बात ना करी होगी, पर तन्नै सारा बेरा है, माँ किसे की ना सुण्या करे, जो उसने कह दी, वो ही होगा इस घर में। सारी भी ना सुणो, बाबू तै फेर एक बार बात करो इस बारे में। किम्मे फायदा कोनी, एक बार कर लूँ, चाहे 10 बार कर लूँ, माँ नै वाए बात राखणी। तो फिर न्यू? फिर न्यू के? चुप रहना पड़ेगा, न्यू काम चलाना पड़ेगा। ठीक सै, बाकी घर में ठीक तो कोनी चाल रहा है जो कुछ। कोई ना, रोटी खा ले तू। ठीक सै। और घाल देख तो कसर रह गयो तो। सुथरा लागे था। सुथरा लागे था, पत्ते पुत्ते सारे। बांदर थी पाछले जन्म में तू? बांदर ना, बांदरी। बांदरी लागे मन्नै तो कसम तै, कितने पत्ते थे। आज किस तरह ये दाने मांगणे की ढाल चमकना कलर पहन के आगी? मन्नै तेरे तै जरूरी बात करनी है, तो ये कॉमेडी करनी बंद कर थोड़ी देर। कॉमेडी थोड़ी, रियलिटी है, तो बता, के बात करनी? वो एक प्रॉब्लम होगी। के प्रॉब्लम होगी बे? वो मेरी माँ। तेरी माँ को पसंद कोनी के मैं? के यार, इतना एडवांस ना चाल्या कर, पहले मेरी तो सुन ले पूरी बात। हाँ। हर चीज में 10 कदम आगे रहेगा। चलो ठीक सै, पाछा आएगा, बता। वो माँ को तू पसंद तो है, सब चीज जचगी, पर मेरी माँ नू कहे कि घर जमाई रहना पड़ेगा छोरे ने। पागल हो रही है ये। पकड़ तेरी टी शर्ट, 400 रुपया टी शर्ट दे, तू घर जमाई बनाओ केड़ा? के करण लग रहा है? तो? पैर ले इसने। वा बात कोनी। तो मैं ना बनूं घर जमाई, पागल हो रही, तन्ने बेरा सारी बात का। और बुढ़ी एकली पड़ी घर ना, घर जमाई बन जा उड़ै। तो माँ की क्या दिक्कत है? माँ भी रह जागी। घणा ही बड्डा घर है अपना। ये भी रह जागा। कुत्ता बिल्ली थोड़ी सा गैल घेर लिए, किसी बात करे यार। माँ का जा रहा ससुराल में, म्हारा कोनी है चोचलेबाजी। तू मेरी बात क्यों ना सुन रहा? मजबूरी वा भी तो देख, मेरी माँ की थोड़ी मजबूरी है। ब्याह होके छोरी अपना घर छोड़्या करे, तो अगला ने अपना घर ने खींचा है। मेरी माँ का मेरे बिना जी ना लागता। तो तेरी माँ ने लिया ना फिर, मेरी माँ ने क्यों खींच के ले जावड़ा है? अच्छा, एक बात बता। मैं तो तेरे तै प्यार करूँ हूँ, एडजस्ट कर लूँगी, चाहे किसी भी सिचुएशन में राखिए, पर मेरी माँ किस तरह एडजस्ट कर लेगी? तेरी माँ तेरे तै प्यार करती होगी तो वो भी एडजस्ट कर लेगी। मतलब तू मजबूरी ना समझे? यार, तू भी तो समझ मजबूरी। के दिक्कत हो, नू बता। जब तेरी माँ उड़े रहन लाग जाएगी तो बढ़िया है, एकली रहेगी उसतै तो ठीक है ना, बड्डे परिवार में रहेगी, हर चीज की सुख सुविधा मिलेगी। अच्छा, तू नू ना चाहता कि तेरी माँ भी बढ़िया जिंदगी जीवे, आराम तै बैठ के खा, करना ना पड़े? मैं चाहूँ कि मेरी माँ बढ़िया जिंदगी जीवे, लेकिन मैं कमाऊँ और मैं फिर ऐश कराऊँ मेरी माँ ने। नू नहीं और किसी के पैसा पे ऐश करे मेरी माँ। अच्छा, मतलब मेरे पैसे दूसरे हो गए के? और फिर एक बात माँ तो ना माने इस बात ने यार, मेरी माँ बहुत खुददार है, तै कोन जानती। तू नू बता, तू कमावत होगा, या बात थोड़ी तू घर जवाई बन जाएगा तो निठल्ला ही बैठा रहेगा, कमा के तो ल्याओगा ना फिर। तो यार मैं तो मान जाऊंगा, चल ठीक है, मैं तेरे प्यार में एडजस्ट कर लूँगा, मान गया। मेरी माँ तने बेरा है के कहेगी, तेरे बाबू की आखिरी निशानी है, घर छोड़ देगा, तन्ने तो अपना अपना दिखा है, बस ब्याह करके माना छोरी तै या वा, तो ये भी लड़े जा है। घर कौन सा बेच दिया? और फिर जब तू नू कह है कि अगर तेरी माँ तेरे तै प्यार करे तो एडजस्ट करेगी, तो तेरी माँ तेरे तै प्यार ना करती? करे है। तो फिर वा क्यों ना एडजस्ट कर सकती? यार, जबकि कोई दुख तकलीफ भी ना है। बेरा के है, म्हारे चीज ना सही कोन मानदे, भई छोरे के ससुराल में जाके ना रहो माँ। बाकी चल, मैं एक बार बात कर लूँगा, तू ना माने तो। देख के राजी हुई है, पक्की ना मानी इस बात ना। मेरी माँ बहुत खतरनाक है। मन्ने भरोसा है पूरा, तू बात करके देखिए, तेरी माँ जरूर मान जाएगी। मन्ने कोनी भरोसा, कसम तै मेरा मारेगी फूकनी फाकनी ठा के ना। अब तू चाहवे नू, पल्ला ने नू बना के ले तू, हाड गोडे टूट जा, ब्याह की टाल हो जा। पर तू नू चाहवे है कि मैं खुश होके घर ना जाऊं, उदास ए जाऊं। हाँ, तन्ने अपनी अपनी दिखा है, घर किस तरह जाना है। मैं घर ना चला जाऊंगा, बात कर पाऊंगा किस तरह, नाम नूम भी कटवा देगी मेरा, बना देगी लक्षण मनाड़ा। कोई बात ना, तू बात करके देखिए अपनी माँ तै, जरूर मान जाएगी। तेरी बात करा दूं? ना ना, मैं बात ना करूं। ले, ले ले सवाल ही तू भी। के बात है? मेरे घर ने तो तू सीधा मिलण भी ना गया और मैं तेरी माँ तै बात भी कर ल्यूं। क्यों, क्या दिक्कत है? बहू है। ना। क्या दिक्कत आ रही है? जब मैं कह रही तू बात कर ले, तो तेरे दिक्कत आ रही है? मन्ने भी बहाना पा जावां माँ तै कहण का, ना मन्ने डर लागे कदे मेरा मारा लठ। तन्ने बेरा कोनी बा मेरी माँ का। तू छोरा होके इतना डरण लाग रहा है, और मन्ने देख, छोरी हूँ, फिर भी अपने घर में डायरेक्ट बात कर ली थी तेरे तै पहले। थारे घर के हैं प्रोफेशनल, वीआईपी, एडवांस, वो के कहा करा आजकल, वो भूल गया मैं के कहा रहा। फ्रैंक। फ्रैंक। और म्हारले हैं जमा पिंजराले, शिकंजा बंद, सौदा जमा। इन बातां का तो जब भी जिक्र करूँ ना, ये तो तेरे प्यार प्यार का चक्कर में बात कर ली इतनी मेरे माँ तै, ब्याह करूँगा तेरी बहू ल्याऊँगा, नू नू, फिर भी छो मा हो, तेरी कसम कसूती भयंकर। चल ठीक है, पर तू इब तो बात करके देखिए। फिर जूस पियाओगी आज? पक्का। पक्का? इस तरह करे तो निशान करेगी, लाशी पी रही है मेरी। ये लिख दे, देख चलना गला। रेत का भरते से या गाड़ी, माँ गागा की पाया था। मसां भरोटी पैड़ के लिया से या गां भी घास की खराब माटी। यो घास तो जीवन का करेगा नाश। माँ तू इसका चिपटी रहे 24 घंटे, तू वहाँ बीमार हो गई, मर जे गर्मी में खड़ी हो ले। चल। ये नीकड़ू दूध के मग्गे पियो से ना। हाँ, तो मैं कर दूंगा नीकड़ू दूध के मग्गे। आजा। ये मग्गे तेरी जान तै प्यारे कोन। हो गया बस ये तो। ठीक से। रेत में भर जाएगा तू। हाँ, मैं भर जा रेत में। पैंट कौन धर गया? धर गया बोला से। तो? देख, कॉलेज में बालक जा से ना, हाँ। नई नई पैंट पहर के जा से, नई नई बुरशट, मैं खरीद के ले आई तेरी खातिर या पैंट। जींस की पैंट? हाँ, ना मेरा बेटा भी सुथरा लगेगा। यार, नई थोड़ी है माँ, या तो पुरानी पैंट से नई, और रेडी पर ले आई है, बकवास करे माँ, तू 100-100 रुपया। बेटा, 100 कोनी, 150 दे के आई सूं। हाँ, तो मैं बता देखते हैं, मैं पहचान लिया। ये बेटा देखिए, प्रेस करे पाछे, नई की नई। अर मेरा नू जी करे, मेरा बेटा भी तो जींस पहरे कदी। कोई दिक्कत कोनी माँ, आई तो मान ले 1.5 करोड़ की है, 150 की कोनी। तू ले आई मेरे खातर तो। बेटा, न्यू कहा करे, माँ का जी राजी हो जाए, जब बालक धोरे बैठ के रोटी भी खा ले से तो। अर यो तो मैं घणिए पैंटा में तो छांट की एक पैंट ले आई सूं। एक काम की बात बताऊंगा माँ, आजा। चल। हाँ बेटा, बता, के बताओ था? एक दिक्कत आ गई माँ। दिक्कत आ गई? ईब के पुआड़ा रच दिया? मैं बताऊँ थानू, छोरी तै ब्याह की। हाँ। उसकी माँ नू कह घर जमाई रहना पड़ेगा। अरे, शर्म आवे तने, है बेशरम, है? बेटा, ठीक कही से, घर छाया तो बाहर छाया, बस तेरे तै या उम्मीद थी मन्ने। अरे, तेरा बाप तो छोटो सा छोड़ के चाल बस्या था, अर जिब तो ध्याड़े ध्याड़े देखे से, एक तेरे तै या उम्मीद थी, अर तू भी, तन्ने शर्म नहीं आई? मन्ने छोड़ के ना तू चल्या जागा, जहर दे जा मन्ने। या बात सोच भी किस तरह ली माँ तन्ने, तन्ने एकली छोड़ के चला जाऊंगा, तन्ने साथ लेके चलूंगा मेरा। तू के कहण लाग रहा से? अरे, मैं छोरे की ससुराल में आच्छी लागूंगी के? हैं? लोग के कहेंगे? बेटा, खूब सोची तन्ने तो। माँ, तन्ने लोगां की खुशी चाहिए कि मेरी खुशी चाहिए? लोग के कहेंगे, उससे फर्क पड़ा है? तेरा बेटा गल के है, उससे कोई फर्क नहीं पड़ेगा तेरा। हाँ बेटा, ये तेरी खुशी, तेरी खुशी है तो से बस, तन्ने तेरी खुशी चाहिए। मेरी खुशी ना चाहिए माँ। अरे देखिए, बारिश हो ना, सारा टपका है घर। ये है बता इस घर में, बड़ा बड़ा पक्का मकान, आराम तै रहोगी तू, मैं तेरी सेवा भी करूँगा। बेटा, कह्या करण किसे ने कही थी, अक आपका घर और थूक थूक भर, अर दूसरे का घर बैठण का भी डर। बावला बेटा। दूसरा किसका माँ? तेरे बेटा ब्याह होगा उड़ै, वो भी अपना ही है। ठीक सै बेटा, इब तन्नै बड़ी बड़ी कोठी भाण लागी, मेरे बस की बात ना रही इब तन्नै समझाणा। माँ, किसी बात करे तू? मेरा घर छोड़ने जी ना करता, लेकिन इब उन्नै कंडीशन इसी धर दी, मैं के करूँ बता। मन्नै जान तै प्यारा मेरा यो, एक कमरा है यो, लेकिन अपनी निशानी है बाबू की, माँ। तू इसी बात ना सोचे, एक तेरे बेटे नै कोठी भावै। ठीक सै बेटा, रोटी ल्या द्यूं सूं, अर मैं जा कोनी, तन्नै आड़ै ही रहणा सै तो ठीक सै, अर ना तो मेरी ओर तै तू कुआं में पड़। इसी औलाद की ये उम्मीद होया करे। एक बात भी कोनी मानने की माँ मेरी। मान राखी। रोटी तो खा लेगा, कोड दिन हो गए, हाथ उठ के रोटी भी ना खाई सै। ले बेटा, रोटी खा ले। मैं ना खाऊंगा रोटी, भूख कोनी। क्यों नखरे कर रहा? खा ले ना। न्यू बता, क्यों ना खा रहा भाई? क्यां तै रूस रहा तू मेरे तै? कोनी, भूख कोनी माँ मन्नै। हाँ बेटा, तन्नै भूख क्यां ना लागेगी, हैं? जब ती रोटी तू ना खागा, तो मेरा के भाई गेट तले उतर जाएंगी? बेटा, तू न्यू बता, उस बात पर रूस रहा सै के, हैं? ना माँ, किसे बात पर कोनी रूस रहा मैं तो। बेटा, उसे बात पर रूस रहा सै तू, मन्नै बेरा सै। मैं जाणू सूं तन्नै, तू कितना जिद्दी सै। मैं तो माँ बीच में फंस गया, ना तो नून का रहा, ना नून का रहा मैं तो। बेटा। और मैं कहूँ भी कोनी आज पाछे मैं किमे। बेटा, किसी बात करे सै, मैं तेरे बिना जी पाऊंगी के? हैं? तै कित रहेगा अर मैं कित रहूंगी, तो मैं रह लूंगी के? तो माँ, मैं लेके चलण लाग रहा तन्नै गैल। बेटा। आजकल कौन माने इन बातां नै, ससुराल में ना जाया करे, सब जावां। अरे बेटा, मैं आड़ै ब्याही आई थी, इस घर में मैं कदे बड़े अरमान लेके आई थी, अर मेरा जी इसे घर में लागे। तो माँ, आपां आंदे रहांगे आड़ै बीच बीच में, मैं न्यू परमानेंट कोनी छोड़ता इस घर नै, आ जावां बीच बीच में आपां। पर कही थी ना, औलाद की जिद सै ना, माँ बाप नै कुएं में भी गेर दे, है ना? बस या बात करत रहण दे माँ, फिर कोई फायदा कोनी जाण का। तू रोटी खा ले फिर। मैं कोनी खाऊं रोटी। बेटा, मन्नै अपणा मन समझा लिया, तेरी खुशी में मेरी खुशी सै। मैं चाल पड़ूंगी तेरे गैल, तू रोटी खा ले। पक्की बात? हाँ, पक्की बात। चल, तू रहेगा, उड़ै ही मैं रह लूंगी। चाहे काट्यां पै चालणा पड़े, औलाद की खातर तो माँ, तन्नै बेरा है। यार, मन्नै भूख लाग रही थी कसूती, जानबूझ के नखरे करण लाग रहा था मैं। मैं भी तो तेरी माँ सूं ना, बेरा सै मन्नै, खा ले। माँ, तेरी रोटी भी लिया, साथे खावांगे दोनों। ठीक सै बेटा, ले इसे में घाल ल्याऊं। इसे में घाल ल्याऊं। अजय बोलो बैठा है, बतलावांगे। बात तो ठीक है। इतने दिन में तो आवां मिलण अर मिला भी कोनी, तू तो कित्ते भी कोनी मिले, तू तो बोलणा ही छोड़ गई। ए बेबे राजवंती, तू ठीक कह सै। मेरा तो घर तै लिकाड़े ना हो, बस काम भी कोनी अर टेम भी कोनी मन्नै तो। क्यों जाया करे, शब्दा का राम का नाम लिया करे। कह तो ठीक सै बेबे, आ जा। हैं, चाय माला फेरया कर ना, चा चू तो मैं ना पिया करूं। अच्छा। हाँ। ले बेबे, चाय पींदी हो तो दोनों भाण पी ल्यांगे एक एक कप। ना, चा तो मैं पिया ना करूं, तन्नै पीणी है तू पी ले। ठीक सै, जा उस रोशनी नै और बुला ले, सत्संग में सारी चालांगे। चालांगे सारी। मैं थोड़ा काम कर आऊं, इतना चाल तू। देख किसे गध्यां नै भी राम लाग रहे सै। बड़ी सैंत सोवै सै। चौधरणे, खड़ी हो ले। बड़ी सुख तै सोवै सै। इस एसी का बिल भी आवै है, न्यू भी ध्यान रख ले, फ्री में ना चलता यो। चौधरण, मन्नै तो को बेरा ना के चालै, पर सीळा हो रहा था यो कमरा। अर मन्नै सोची थोड़ी बार सो जाए, यो सोण का ही होगा। यो कमरा मेहमानां के उठण बैठण खातर सै, आड़ै ले सिर कड़ लगा के पसर ज्या सै। तो चौधरण, हम भी तो मेहमानां बरगे सां। मेहमान होया करै माणस एक दो दिन का, जब को बसण ताईं आ जा ना, तो वो मेहमान कोन्या होया करै। चौधरण, किसी बात करै सै, हम भी तो मेहमान ए सां तेरे। मेहमान हो सै एक दो दिन का, तम मेहमान कोन्या, तम तो म्हारा खसमाना हो रे सो। चौधरण, हमनै तो किमे जिद्दी करी कोनी थारै आण की, या भी तमनै कही थी, अक माँ बेटा नै हम तम आड़ै राखांगे। तेरे नाम के तो चौधरण हमनै कितने पीले चावल दिए। रही बात बटेऊ की, वो तो फेर भी म्हारा बटेऊ सै, ज्यां करके राखणा पड़ रहा सै, मजबूरी सै म्हारी। चौधरण, मेरे के पांच चार बेटे सैं, अक मैं उनकै धोरै रह लूंगी। मेरे तो एक ए बेटा सै, अर फेर इसकी आत्मा थोड़ी मानै थी मन्नै एकली नै छोड़ के आ जा। पांच चार बेटे होते ना, अर ते फेर तो मैं तन्नै किते ना आड़ै फटकण द्यूं थी। अर रही बात, आड़ै आणा जरूरी सै, और भतेरे किते वृद्धाश्रम सैं, गेर आवै किते, पर ना, तू भी तो इसी ढाळ आई सै ना, खसिया चढ़ के नै, अक मैं भी गेल्यां चालूंगी। चौधरण, इसी उलगै काळजै तै बात ना करै। मेरे एक बेटा सै, अर वो तेरे घर जमाई रह जाएगा, अर अपणी माँ नै आश्रम में वो क्यूकर गेर देगा? कह दे नै, फ्री के टूक तोड़न में सवाद आ रहा सै, मन्नै काम भतेरे हैं, तेरी गेल्यां माथा मारण का टाइम कोन्या, खड़ी हो ले आड़े तै। ठीक सै, यो तो होणा ही था। बेटा एक ना मान्या मेरी, देख के के सुणनी पड़ रही सै। बारिश का मौसम हो रहा है, किमे सामान ऊपर पड़ा तो ठा ठो ले अपना। मन्नै तो कोई सामान रख्या ना, माँ नै किमे रख्या होगा तो लिया ही होगी। माँ तो पूछ रही थी चाय पाणी की मैं। हाँ, भाभी नै पकड़ा दी थी चाय। तू भी पूछ लिया कर एक आध बार। कोई नहीं, दोपहर की चाय मैं दे दूंगी। दे दिया चाय। सुबह लेट उठूं ना और माँ जल्दी उठ जाए, मैं उठूं इतनै तो माँ पूजा पाठ करके नहाई धोई मिलै है। तो वा कोन, मेरी माँ नै थोड़ी चाय की आदत है, दो तीन बार ले है। कोई ना, धीरे धीरे छूट जाएगी। क्यों, छूट क्यों जाएगी? तो चाय कौन सी अच्छी चीज हो है? अच्छा। मैं मगर प्याओ कोनी, अड़ लिया बस है। कमाल की बात कर दी। आ जा तो, बाहर निकल। हे बेटा, मैं के आड़ै किमे हल्का चालूं सूं। फेर भी माँ, उड़ै दाब्या करता, आड़ै नहीं दाबूंगा। फेर न्यू एक ससुराल में आके बदल गया तू फेर। हाँ, या तो सही है भाई, या बात तो कह ही दूंगी। हाँ। अरे बेटा, मेरे धोरै कोनी बैठै, बतलावै कोनी है। तो मैं तो बतलाऊं हूँ माँ, तो। अरे बेटा, तै ना बतलावैगा तो और किसकै गैल अपणे मन की बतलाऊंगी, हैं? वाए तो कहूँ ना, कोई दिक्कत तो नहीं माँ आड़ै? ना बेटा, कोई दिक्कत कोनी, जमा मौज हो रही सै। टेम पर रोटी, टेम पर लत्ते, और आपां नै के चाहिए सै? तन्नै तो ठाठ कर दिए मेरे भी। ठाठ के माँ, लिख्या अपणा यो जो। मन्नै तो बेटा सोची भी ना थी तू, बहू भी सुथरी ले आया, अर पढ़ी लिखी भी, अर देख कदे सुपने में भी ना सोची थी, ओड़ कोठी में आऊंगी। कोन दाबूं तेरे पां माँ। इब तन्नै छोरा भुंडा लागण लाग्या, बहू सुथरी लागण लागी है। ले, ठा तो दे। रुस्या रुस्या भी ठा देगा न्यू तो, हाँ। अच्छा, एक बात बता बेटा, बेट्यां कै गैल ए बहू सुथरी लाग्या करै, अर फेर माँ नै तो अपणा बेटा किसा ए भुंडा हो, घणा प्यारा लाग्या करै सै। अर रही बात, बहू भी तो बइये बरगी सै, सुथरी बहुत लागै सै मन्नै। तो बइये बरगी? बइये बरगी सै। अच्छा, बइये बरगी, मैं तो माँ बड़बुज्जा बरगी कह। तो भी। रोटी खा ली के? रोटी खा ली बेटा, अर आज तो मटर पनीर बणा रख्या था। मन्नै तो तीन रोटी खा ली। पनीर भी घाल्या, मटर मटर घाल दी। दाऊं सुथरी ढाळ बैठ के बहू धोरै रोटी खुआवै सै, जिब ताईं उसकै ना तसल्ली हो ले तेरे की ढाळ, इतनै धोरै तै कोनी उठदी। चलो, फिर तो ठीक सै। बस गंगा में कोई रोटी बनाई किसने? उसकी भाभी ने बनाई होगी, उसने तो कोनी आंदी बनानी। मन्नै को बेरा ना किसने बनाई, वा घाल के ल्याई थी। हाँ, घाल के ल्याई होगी। बनानी तो आंदी कोनी। अरे बेटा, कोड बड़ा मकान सै, कती जी लाग रहा सै। मकान तो सही। इब आपणला भी बनावांगे बेटा। बना ले माँ, के तावळ है। अरे न्यू है बेटा, इब तो वो पीसड़े भी पड़े सैं मेरे पै, तन्नै जमा करवाए थे मेरे नां के। अब किमे तेरा बाप छोड़ के गया था, पर करांगे के उनका? या बात भी सही कह, बनवा ले, बड़ा रवा इतना, फिर ना किराया पड़ेगा, किते फिर बनाना पड़ेगा। ठीक बात है ना, कोई ना कोई तो रहेगा बनाया पाछे। हाँ, किराया दे देंगे। हाँ, ठीक बात है। मैं खा लूँ रोटी? हाँ, तू भी खा ले जा। ठीक है। तुम जाना है कि? ना, बस इब पानी किम्मे नहीं लिया। दूध दाध, लस्सी लुस्सी की? इब किम्मे कोनी खा, कती टाट बरगी होरी हूँ रोटी खा के। कम ए खाइए, कदे घणा खा जा, पेट फट जा। मन्ने तो ऐसा लागे सारा सुख फूल लगा मेरे में। अच्छा। और घणी राजी रहूं सूं ना। हाँ, तो कोई ना, बढ़िया माँ, खा पी के आराम तै, कोई दिक्कत नहीं। कदे कदे तो एकली नू सोची जा सूं, बेटा हो तो इसा हो, नू दाड़ा मार लिया, पूड़ा पापड़ी लग गया। दाड़ा कोनी माँ, बस उससे बात होगी, मन मिल गया, दाड़ा ना अपन के लोभ है, इनके लेना थोड़ी। अरे बेटा, लोभ तो कोनी आपां नै, अर ना आपां नै था कदी। हाँ, बस तो फिर। बस यो दाड़ा ए सै रे, बहू सुथरी लागे गैल चाल दी। हाँ, या तो सही माँ। बोला बहुत है बस। चटर, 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 तोता ही लड़का नाम बड़ी है। तोता नहीं इनका? एक वो और एक वो, दोनों बस। हाँ रे बेटा, या बात तो होंदी है आई। शुरू शुरू में मिला जिब तो वा बोला उतनी है कम सै, अक तू बोलदी कोनी। और वा दो चार बार मिल ले और बोल ले, फिर न्यू कहेगा, तू मेरे कान ना खा। वाह, हाँ, इतने तो में है। उसकी मेर लेगी, ते तो रोटी खाओ ना पनीर के लिया। अच्छे कर्म थे तेरे, बढ़िया बहू आएगी भागवान। लगाओ सब आता नहीं। सही कहवै सै, अपनी माँ तो अपनी हो सै, और मैं के लागू सूं किसे की, मेरा कौन ध्यान रखण लग गया?